बोला बोला छठी मैया की चाही पियर धोती नारियल जालूदार राजा जी लाई दिन चाही पियर धोती नारियल जालूदार राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार राजा जी जालूदार राजा भखल रहे भाड़ा नौकरिए के सैया होई प्रमोशन त खुश होई है मैया ये जी भखल रहे भाड़ा नौकरिए के सैया होई प्रमोशन त खुश होई है मैया कर परब छठी माई के दुआरे राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार राजा जी आइल के वेतन तक करी बैंक में फोन जी घाट के सफाई खातिर ले ली ना लोन जी घाट के सफाई खातिर ले ली ना लोन हे जी आइल के वेतन तक कहली ना फोन जी घाट के सफाई खातिर ले ली ना लोन जी छठी माई के महिमा पार राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार राजा जी एगो लाई दिन जाई के बाजार